जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप सब पुष्पा ठाकरे और आज हम चर्चा करबो छत्तीसगढ़ के नवा वेब सीरीज के काबर कि प्यार हे और हमारे संग को-एक्टर हमारे संग मौजूद है ये वेब सीरीज के, ओमन ले चर्चा करबो। सबसे पहले हमारे जो एक्ट्रेस है, ओकर संग बात करबो। पहले तो आप हमारे जो जनता है, ओकर नाम बता दो कि का नाम हरे और का रोल हरे, पहले तो वो बताओ, मैं सवाल पूछूं था, लेकिन सबसे पहले आप इंट्रोडक्शन दे दो अपन जनता के। बिल्कुल, त सब कोई ला नमस्कार, मोर नाम वैष्णवी जैन हरे, मैं कांकेर से हूँ। जी, तो जब मैं बात करूँ, आप वेब सीरीज हवे, जो छत्तीसगढ़ी वेब सीरीज है, ओमा आपके रोल का हरे और अपन जो रोल हवे, वो कैसे रिलेट करत हो आप ओखर में? अच्छा, जैसे कि मोला रोल मिले है सीरीज में, ओकर संग कुछ दुर्घटना होए है, ओकर बारे में ज्यादा खुल के नहीं बता सके, काबर कि एक रिलेशनशिप में है, लेकिन ऐसे होथे ना कि पार्टनर एक दूसरा ला बताना तो चाहथे, लेकिन कभी कभी झिझकथे। तो वैसे टाइप के ओकर रोल है, पल्लवी के कैरेक्टर है मतलब। और अपन से मैं रिलेट अगर करना चाहूँ वो कैरेक्टर ला, त ब्रेव है, कॉन्फिडेंट है। अगर एक मूवी में देखे रहे मुआना करके, तो मैं ओला एक ऐसे नाम देना चाहूँ त मुआना कहूँ, काबर कि फाइटर। आप तो जैसे मूवी की बात करो, मुआना की कैरेक्टर और आपके जो कैरेक्टर है वो पल्लवी। पल्लवी के। जी। तो ओला कैसे रिलेट करते हो रियल जिंदगी में? काबर कि आप जैसे हो, रियल में वैसे हो कि आप थोड़ा सा डिफरेंट हो? अगर उन दोनों ला मैं अपन साथ जोड़ूं त हाँ, मैं हूँ। काबर कि कुछ भी परेशानी आथे तो झगड़ा करे ल पड़थे, अपन आप आवाज उठाए ल पड़थे, और ज्यादा कुछ बोल दिस त मारे वारे भी पड़ जाथे। हालांकि पल्लवी से मारत वारत नहीं है कोई ला, लेकिन मुआना जो कैरेक्टर है वो है कि वो फाइटर है एक। देखो, छत्तीसगढ़ी जो वेब सीरीज हवे, ओमा जो आपके कैरेक्टर हवे, मतलब छत्तीसगढ़ ले जो हमर कल्चर है, ओला कैसे रिलेट करे गे हे, ओला कैसे आप प्राउड फील करत हो कि ओमा जो कल्चर है, ओला दिखाए गे हे, तो कैसे कल्चर दिखाए गे छत्तीसगढ़ी वेब सीरीज? कल्चर की अगर मैं बात करूँ तो नॉर्मल ही कल्चर है, लेकिन एक कैरेक्टर ला ना एस्टेब्लिश करे बर ओमे ये वही मैं बतात हूँ कि ओकर संग कुछ दुर्घटना होए है, वो अपन पार्टनर से उतना शेयर नहीं कर पाथे। और आज के अगर जनरेशन में मन देखन तो जेनजी तो हो ही गए है, लेकिन खुले विचार के साथ साथ कभी कभी ओमन कुछ ऐसे बात कर देथे जो शायद अभी के जनरेशन के हिसाब से सही नहीं रहे, लेकिन फिर भी ओमन फॉरेन कल्चर ला इतना ज्यादा अडॉप्ट कर चुके हैं ना कि वो भी ज्यादा सही नहीं है, मतलब वो तरीका। मैं हीरो ला पूछना चाहूँ, जी। आप जैसे दोनों में साथ में काम करें, तो आप उनकी जोड़ी कैसे बनी? मतलब जब आप दोनों एक साथ देखे तो कैसे बनी? जोड़ी तो मतलब ऊपर वाले। पिक्चर में भी देखो आप मन त बहुत मुश्किल से बने हैं, मतलब काफी एफर्ट, हाँ, वेब सीरीज में त मतलब काफी एफर्ट डाले के बाद मैं मतलब फाइनली डिसाइड करे हूँ कि अब जोड़ी बनाना है तो एकरे संग बनाना है। त फिर ओकर बाद से मोर एक दोस्त रहिस दाऊ, जिन मोला काफी सपोर्ट करे, और ओकर बाद से फिर थोड़ा थोड़ा एफर्ट डालत डालत, और मोर एफर्ट ला इहो नोटिस करत रहिस, त ओकर बाद फिर खुदे सामने से एफर्ट डाल दिस, त मन की जोड़ी बन गई। ऑडियंस की मैं बात करूँ तो का मैसेज जाही तुमन मन के जोड़ी ला साथ में देखे हो मन? क्या जाएगा, आप ही बताओ। मैसेज तो काफी कुछ है, और ऐसे है कि अगर कोनो कोई टूरी ले मया करथे, तो बात ऐसे है कि जेन भी प्रॉब्लम हो, पास्ट में का होइस, है ना, प्रेजेंट में का चलत है, ओला कहीं ना कहीं शेयर करना चाहिए वो चीज ला। नहीं तो का होथे कि बाद में कोनो और जगह से कोई और चीज से पता चलथे ना वो चीज हा, तो काफी खराब लगथे कि एक साथ होए के बाद भी मतलब नहीं अतेक विश्वास नहीं है कि वो चीज ला मोर से काबर नहीं कहिस। दोनों के बीच में अंडरस्टैंडिंग इम्पोर्टेंट है। हाँ। अगर मैं बात करूँ तो शूटिंग के समय की तो एक्सपीरियंस कैसे रहिस और कोई ऐसे फनी मोमेंट जो आपका याद हो? हाँ, हर मोमेंट मन तो अच्छा ही रहिस हे। लेकिन जो कोई एक बहुत ज्यादा याद हो? यादगार सबसे बेस्ट ये रहिस हे कि जो मैं गाड़ी चलात हूँ और ये मोर पीछे बैठे रहथे। काबर कि हम दोनों जब भी गाड़ी चलाए हन बुलेट ला, हम ऐसे लगे कि हम कबीर सिंह ही हरन करके, और जानबूझ के तेज चलान हवन गाड़ी। और एक जगह ऐसे भी रहिस हे कि हमन हा थोड़े दूर जात हन और वो पानी वाला जगह, हाँ। है ना, याद है ना? तो वो पानी वाला जगह में गए रहे हन, जहाँ साथ में ऐसे हाथ वाथ पकड़े हन, ऐसे घूमे उमे हन, तो वो बहुत अच्छा रहिस हे। आपकी कोई मोमेंट? मोमेंट ऐसे है कि हाँ, अब एक ठो सीन है ओमा कि बाप बेटी मन मतलब ऐसे गोठियाथे, कुछ सीक्रेट बात करत हे। त अब हमन तो शूट में पहले पहुंच गए, अब एमन के शॉट चलत हे, तो हमन का करेन करके, तो हमन पेड़ ऊपर जाके, एक ठो बरगद के पेड़ रही, तो मैं जाके ना मस्त 1 घंटा ले सूत गया ऊपरे में। तो पेड़ में। अब मैं बोरियात रहे हूँ, मैं का करूँ करके, लाइन वाइन तो सब याद है। अब सवेरे से बुला ले डायरेक्टर साहब, अब मैं बोले लाइन ला पढ़ ले हूँ, ओकर बाद से मैं का करूँ करके जाके ऊपर में सूत गया मैं। और इसी अगर मैं बात करूँ, आपके जो रोल है, ओला एक लाइन में डिस्क्राइब करना है तो कैसे करते हैं? आप लोग कुछ नहीं। हाँ, मैं फाइटर बोल सकता हूँ, ब्रेव फाइटर। और अब ऐसे है कि मतलब एक चीज नहीं है रवि के कैरेक्टर में, अगर एक शब्द में डिस्क्राइब करबो तो हाँ, काफी समझदार है बस। अगर आप प्यार में फंस जाओ तो का करना? अभी जैसे मूवी में आप एकर प्यार में फंस गए, तो कहीं और हाँ, फंस गए। तो का करना? फंसे हैं मोर प्यार में। मतलब फंस गए हैं या फंस जाऊं तो अच्छा ही रही, काबर कि एक जिंदगी में एक जीवन साथी के तो हर मोड़ में जरूरत पड़थे अच्छे। तब मैं खुश रहूं, फंस के मैं खुश रहूं। मतलब मैं तोला फंसाए हों एक आध। मैं नहीं बोला था, नहीं, अब जो मोर हीरोइन है वो कहते ना कि नहीं, आप, अरे। आपकी का है, हमारा है। अब प्यार में एक बार आप क्वेश्चन फिर से दोहराएंगे तो मैं अगर आप काखर प्यार में फंस हाँ। तो का करूँ, कैसे रही हो? मैं अगर फंस गया तो मैं तो अपन जिम्मेदारी ला निभाहूँ पूरा तरीका से, जेन मोर जिम्मेदारी बनथे, ओकर हर खुशी के ख्याल रखना मोर जिम्मेदारी है, हर एक प्रॉब्लम ला सॉल्व करना मोर जिम्मेदारी है। त वैसने सारा जो जिम्मेदारी है वो पूरा मैं ले लूँ। छत्तीसगढ़ी खाना के जब शूटिंग होइस हे, त ओकर जो खाना रहिस हे, वो सबसे ज्यादा का मिस करे हो? अपन घर के खाना मिस करे हो, काला मिस करे हो? हमने तो घर के ही खाना मिले। हाँ, हमन ला घर के खाना मिले हे। मतलब सर के यहाँ ही, डायरेक्टर सर के यहाँ ही हमन के मतलब लोकेशन जेन रहिस, हाँ, उनके यहाँ पे हमन के शूट चलत रहिस, त बढ़िया मस्त घर के खाना तीन टाइम। हाँ, थोड़ा सा खाए के बाद थोड़ा सा नींद भी लगत रहिस, त हमन थोड़ा सा कंट्रोल करके वापस से चल भाई शूट करना है करके शूटिंग स्टार्ट कर देना मन। आप मन के सेट में सबसे ज्यादा मस्ती कौन करत रहिस हे और आप चिल करे बर कैसे रहते हो, मतलब चिल कैसे करते हो जब शूटिंग चलत रहिस हे? कुछ कुछ, मतलब कुछ कुछ समय तो ये थोड़ा सीरियस भी हो जाए, लेकिन जो दाऊ रहिस हे वो मैं और हमारे जो मेकअप आर्टिस्ट रहिस हे और कैमरामैन वाले जो भैया मन रहिन हे, हमन बहुत मस्ती करे। एमन मस्ती करे काबर कि मतलब अब मोर रहिस, मतलब डायलॉग जेन हे वो थोड़ा बड़ा बड़ा रहिस, एकदम से दो दो तीन तीन पेज। रुक जा, एला ना अच्छे से छत्तीसगढ़ी नहीं आए, तो मैं, हाँ, मतलब, तो ऐसे नहीं पढ़ पात हस रे। हाँ, मतलब काफी, मतलब ऑलमोस्ट स्क्रिप्ट ला ये मोला समझाए हे कि देख ऐसे ऐसे बोल, ऐसे कर, ये सारा। तो एमन, मतलब मैं वही तो 10 घाव पढ़े, 10 घाव पढ़े। लेकिन आज आप नोटिस नहीं करे हो, मैं शुरू से छत्तीसगढ़ी में गोठियात हूँ, आज हिंदी नहीं बोले हूँ मैं। त मैं सीख के आए हूँ। नहीं जानता हूँ, बट ऐसे होथे ना कि अब डेली लाइफ में हमन हिंदी बोलत बोलत तो जब छत्तीसगढ़ी वही तो, छत्तीसगढ़ी बोल सकथे, लेकिन डायलॉग हाँ, वो थोड़ा सा गड़बड़ हो जाथे, एक आध दो डायलॉग। बहुत बार अटके। अटके तो हो, लेकिन हाँ, फाइनली निकाल ले, देख ला। मतलब वन शूट में निकाल ले कि दो तीन शूट, मतलब? लगिस हे, अब वो तो लगथे एक दो टेक, मतलब कोनो लैंग्वेज ला मतलब स्क्रीन में प्रेजेंट करना है तो बहुत बड़ा रिस्पॉन्सिबिलिटी होथे ना, त एकदम आसानी से नहीं होय, तो थोड़ा सा और ज्यादा एक्स्ट्रा प्रैक्टिस करके, मतलब बाकी शूट चलत रहिस, शॉट चलत रहिस, मैं ऊपर छत में जाके एक-एक घंटा प्रैक्टिस करत रहे हूँ, ओकर बाद से फिर आके, नहीं अब हो जाही, अब हो जाही करके, तो फिर एक दो टेक और लगे। मेहनत तो करे लड़का, हाँ। कोशिश करे हो अपन हिसाब से बस। हाँ, मैं ला पीछे से देखूं तो फिर कहा, वाह, क्या एक्टिंग करता है। क्या एक्टिंग करता है। बढ़िया है, कोऑर्डिनेशन आप लोग का दिखाई। हाँ, मतलब अब कई कई शूट मतलब ऐसे रहिस, मतलब शॉट कि अब एकदम धूप रहिस, अब मैं मतलब टेक देवा तो देवा तो मैडम ला धूप लगत हे, यार ते जल्दी करना यार, कते। हाँ। चिड़चिड़ात रहिस मोर ऊपर। और ना मतलब मोर ना तबीयत भी खराब हो गई रहिस हे एक दिन, तो लास्ट वाला दिन, तो दिन सब झन ना जो जो भी पकड़े रहे ना छत्ता वत्ता, सब झन मन एक एक बारी ओढ़ाए ला भी आ जाए मोर पास। हाँ, मतलब मोला कोनो ध्यान नहीं दिस, मैडम के पास सब चले गए, मैं ऐसे खड़े हों तो हाँ, शॉट देवत हों। और फिर मैं कहा, "मोर तबीयत खराब है ना, तो जल्दी कर," करके। मतलब लास्ट दिन तुम्हारी तबीयत खराब हो गई। हाँ। और तो सब मन सपोर्ट भी करेंगे ना? हाँ, सब के सब एकदम। अगर मैं बात करूँ फिल्म, जो वेब सीरीज हवे आप मन के, ओमा सबसे फेवरेट डायलॉग कौन से रहिस आपके और आपके? मोर तो रहिस कि एक ठो डायलॉग रहिस, अभी काफी टाइम हो गया तो थोड़ा सा रिमाइंड करे में टाइम लगी, लेकिन मैं बोला था। आप? मैं तो दो ठक जेला बोले ना, एक नंबर की जोजवा हरे वाला। हाँ। काबर के ओला हमारे सर के बेटा ला भी याद हो गे रहिस वो डायलॉग, हाँ। और एक ठन वही, "ते मोला गोल्ड डिगर समझथस का?" वाला। गोल्ड डिगर का होथे? बता। वही जेमन पैसा के पीछे भागथे ना लड़की मन, तेला गोल्ड डिगर कथे। अच्छा। ऐसे बताए होंगे। मोला का मालूम, मैं तो गांव से हूँ, तो मोला नहीं मालूम गोल्ड डिगर काला कहिथे। ये आपका डायलॉग? हाँ, एकर डायलॉग दे के बाद फिर मैं ना लेकिन आपके फेवरेट का डायलॉग? मोर डायलॉग तो ये रहिस कि हाँ, अब ऐसे है कि ये मतलब फुल अंग्रेजी में बात करत रहिथे। अब मोला ओतेक अच्छे से अंग्रेजी नहीं आए, त मैं अपन दोस्त ला कहत रहेंव, "भाई, गऊ किरिया भाई, ये जेन अंग्रेज मन है ना, एमन त चल दिस और अंग्रेजी ला यहाँ छोड़ दिस। गऊ किरिया, अगर मोला एमन मिल गिस ना, तो एकदम मारहूँ एमन ला," करके। अच्छा, तो अब मैं इंग्लिश के बारे में, काबर कि इंग्लिश हाँ, हाँ। तो वही से मैं मतलब डर्रात रहे हूँ यार कि मैं अगर एकर पास जाऊँ बात करे बर, तो ये मतलब इंग्लिश में अगर कुछ पूछ दिस तो मोर पास कुछ आंसर नहीं है। हमारे संग यहाँ पर एक्टर और एक्ट्रेस मौजूद थे, छत्तीसगढ़ी वेब सीरीज की काबर के प्यार हे, और अपन देखो कैसे एमन ह काबर के प्यार हे ला कैसे समझाए हवे, और आजकल के जनरेशन मन ला बात करी सो मन के भी कि प्यार ला जो है प्यार से ही बोलना चाहिए, काबर कि जीवन में प्यार होना बहुत जरूरी है। और जेमन ह प्यार करथे, ओमन के जो जिंदगी काफी अच्छे जीथे। और काबर कि जो प्यार है, वो भी इससे सभी जल्दी रिलीज होने वाले हैं और ओमन ला देखे बर जो जरूर बहुत है। और सोशल मीडिया में भी एकर काफी जो है प्रचार प्रसार होत हे, ओला भी देखहू और एकर टाइटल ट्रैक ला भी जरूर सुनहू। तो बने रहू हमर संग, आगे भी ऐसी चर्चा करते रहू। जय जय।